फिर कोरोना आने वाला है, कृपया थोड़ा गाइडलाइंस का पालन करें, थोड़ा मास्क फास्क लगाओ। एको झन मानथे? मानथे? कोई किसी के नहीं मानता है। हमर असन ला कोन पूछे कथों? हाँ, हमर असन ला कोन पूछे? हैं? हम मनवाए के काबिल भी नहीं रहन भैया। हम कोई भोंगा चंद नोहन, हम कोई ज्ञानी नोहन, पंडित नोहन, विद्वान नोहन, बुद्धिजीवी नोहन। हम एक साधारण कलाकार हन, जे राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हन, जेमे नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पैसा मिलत हे, अउ का चाहिए? अतकी तो हमर औकात हे, अतकी तो हमर हैसियत हे जी। हाँ, तब मोरो नहीं माने गा। हाँ। जब कोरोना शुरू होइस ना, सिर्फ भारत में एक झन रहिस हे, एक झन। बार बार अपील करिस, जो जहां हैं कृपया वहीं रहें। दार चाउर को हम धीरे धीरे अमराएंगे। छत्तीसगढ़ की थी हिंदी, ये का है? क्योंकि हजारों भाषा में सबसे हार्ड कोई अगर सब्जेक्ट है, वो है लिटरेचर, हिंदी। सुने, हिंदी साहित्य बहुत हार्ड है। कोई भी एमफिल भी करे होही ना हिंदी में, वो ठीक से हिंदी नहीं बोल पाएगा, वो कहीं ना कहीं मिस्टेक करेगा, इसको मैं जानता हूँ। यहाँ के हिंदी बोले के सेखी बर मारथन हमन। हमर छत्तीसगढ़ में है ना, हमन ला छत्तीसगढ़ी गोठियाय म शरम आथे, तेकर सेती हिंदी मारथन। अब हिंदी जाने नहीं, हैं? उसने हिंदी ता है, सर, मुसवा निंग गया है, हिट नहीं रहा है। उसने हिंदी पावे। बार बार किहिस, मानिस। अउ कच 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 के संदूक ला धर के आवत हे। अउ वो हीरो मन हे, हम लोग इसको अमराएंगे। हाँ, अउ यहाँ कोरोना ला। हैं? तो दोषी भूपेश है, दोषी मोदी है, है ना? हमारे देश को पाकिस्तान और चीन जैसे देश से खतरा नहीं है, वो तो हमरे देश के मइनसे से खतरा हे। मजाक नहीं करों, इहिच के मन तपत हे। हाँ, मैं तो ओकरे सेती बतात हों ना, हमर घर ला दूसरा घर से तकलीफ नहीं हे, वो तो हमरे घर के मन मरत हे, त कइसे करबे? कुकुर अउ केछवा हा महाप्रसाद बधिस गा, त वो किहिस चल न खैरागढ़ जाबो, मड़ई होथे महाप्रसाद के। त कुकुर कथे, "ते त रेंगे नहीं सकस महाप्रसाद। अब काली मड़ई हे कथे, त आज अउ नहीं ते सुबह ओकर चर्चा होही। अभी ले कहूँ चले के शुरू करबे, त काली 10-1 बजे टच करबे। मैं हे, ते हे, मैं तो एक पल्ला मारहूँ यार, सट के आ जाहूँ।" हे नहीं? ये मोर रफ्तार हे उसने। केछुआ बेचारा निकल गे धीरे धीरे, "ले भई, वो बने कहात हे" कहिके। कुकुर किहिस, "मैं बिल्कुल 10 बजे उहाँ टच कर लूँ तोला, बस स्टैंड में वेट करबे मोर, है ना? हाँ, बिल्कुल टेंशन नहीं लेके रहे, don't worry, यहीं से की, है ना, व्यवस्था व्यवस्था करके रखे रहे थोड़ा भाई, सही है।" कुकुर चेता दिस। अब इहाँ 9:30 बजे अपन बाई ल चेता चुती के, बच्चा मन ला देखत रहे, "कुई, कुई, कुई, कुई," नीचे के। पिपरिया निकलिस। हाँ, नवापारा न्यू पिपरिया के कुकुर ह। खैरागढ़ जाए बर सबले पहिली वो पिपरिया चौक में मिलिस। उहाँ देखिस, "ये कहाँ कुकुर हे रे? हमरे पारा कोती पेलत हे।" छे-सात ठन कुकुर मिलके हंस चबई चाबिस गा ओला। हाँ। लस खा गे ओहा। हाँ। सुने? हाँ, तो सुस्त हो गे जी। लटपट जी ल बचा बुची के खैरागढ़ पहुंचिस त ओकर सिविल लाइन करा। उहाँ छे-सात ठन कुकुर मन देखिस, "ये कहाँ के साला मन रे? हैं? ये होटल वाला कुकुर मन।" हाँ, मनमाने चाब दिस गा ओला। उहाँ लटपट जी बचा के 10 बजे पहुंचने वाला कुकुर हा सांझ कुन 6 बजे लटपट पहुंचिस। लुकात लुकित हूँ। केछवा कथे, "कइसे करत रहे महाप्रसाद, ते 10 बजे के अवइया? हैं? देरी कइसे हो गे? एक्सीडेंट हो गे का?" "एक्सीडेंट नहीं हो दादा।" "त का के सेती देरी?" "का के सेती? हमर सगा मन के नाव लेके," किहिस। त तेली मन ला तेली से ही मतलब हे, तेली मन ला लोधी से कोई मतलब नहीं, नहीं ते देख लेबे। लोधी क्या कर रहा है, क्या कर रहा है, कितना कितना बना रहे हैं, उसको कोई मतलब नहीं। देरानी जेठानी ल ही मतलब हे कि वो रानी हार कहाँ पहिनिस, पइसा लुका हे। हाँ, मजाक नहीं करों, कभी नहीं सोचे। त हमरे घर से हम इच्छा में मरत हन जी, हमरे से शिकायत हे जी, ये संसार के रीति का हे। जिहाँ ईर्षा हे ना, जिहाँ द्वेष हे ना, वहाँ सुख और शांति कभी नहीं आ सकता। सुने, इंग्लैंड में जब केकरा सम्मेलन होइस ना, सेमिनार, केकरा प्रदर्शनी, तो सब अपन अपन केकरा सजा सजा के लेगे रहय। भाई, केकरा थोरे देखही, जइसे महंगा कार्ड छपवाय काबर रथे आदमी ह, कार्ड ल देखही कहिके। काबर आदमी ना, ओमे दूल्हा अउ दुल्ही के नाम ला देखथे, ओकर ददा मन ला तक नहीं पढ़े, निमान से नहीं पढ़े त देख लेबे, कार्ड देबे ते, ओकर दूल्हा अउ दुल्ही के नाम ला देखही, अउ कोन गाँव ला हे कार्ड, तेला देखही, हे ना? विनीत भेजने वाला ला देखही, कोन भेजे कहिके। दर्शनाभिलाषी ल पढ़बे नहीं करे। सुने, अब खाल्हे म लिखाय रथे ना, मेरे मामा के शादी में जुलुल जुलुल वाला। वो कार्डेच खराब हे वो साले। पर आदमी लगाय काबर रथे? माने महंगा कार्ड एकर सेती कि आदमी देखही, ओमे पर्सनालिटी हे नहीं? त केकरा सब झन अपन अपन सजा के लेगे रहय एक से एक। त भारत के हा तीन ठन खेतहा वाला केकरा ला झेंझरी में धर के खुल्ला लेके मढ़ा दे रहय, अउ तरिया के पार में मेघना बीड़ी पियत बइठे रहय। कर दिस कहूँ। खुल्ला लेके रहय। जब देखने वाला मन आइस ना प्रदर्शनी में, ये कहाँ के केकरा हे? ये यूनान का है, ये फ्रांस का है, ये इटली का है, ये अमीरात का है, ये कहाँ है? जापान का है, ये इंग्लैंड का है, ये साउथ अफ्रीका का है, ऑस्ट्रेलिया का है, इंग्लैंड का है, पाकिस्तान का है, चीन का है, तिब्बत का है, नेपाल का है, ये कहाँ का है? ये भारत का है कि सो? तेकर देखवाने वाला कहाँ है? तो बीड़ी पियत हे। अइस बलई से दिया। कैसे? ते इसको कैसे ढीला छोड़ दिए हो? एक तो एक केकरा हे, पोकलेन टाइप के, नान चिन झेंझरी में धर के ओतेक दूर ले हवाई जहाज में तो आय हस। इच ल देखाय बर आय हस का? अउ ते उहाँ ओती घूमत हस। मान लो कहूँ केकरा या नान चिन झेंझरी चढ़ के कहूँ भाग जाही त? त का झेंझरी देखे बर आय हन हमन तो? ओ किहिस, केकरा मर जबे त नइ चढ़े बाबू, ये झेंझरी ले किहिस। ईमानदारी से। एक केकरा मर जबे त नइ चढ़े, किहिस का सेती, ये भारत देश का केकरा हे किहिस। काबर एको ठन केकरा कहूँ झेंझरी में चढ़हूँ कही ना, ओकर चढ़े के पहिली दूसरा केकरा धर के झींक दिही। त न तो अपन बढ़े, न बढ़न दे। और इसीलिए यहाँ ना तो कोई प्रेसिडेंट होता है छत्तीसगढ़ में, प्रेसिडेंट बनने लायक नहीं है यहाँ, ना यहाँ कोई प्राइम मिनिस्टर हो सकता है। वो चीफ मिनिस्टर एकर सेती हे कि वो छोटे मोटे वाला हे, हे नहीं? हाँ, यहाँ कोई मुरारी बापू पैदा होय हे? यहाँ कोई महात्मा गांधी पैदा होय हे? यहाँ सरदार पटेल जैसे कोई अच्छा इंसान पैदा होता है या हुआ है? हुआ है, बताओ। यहाँ कोई अवधेशानंद गिरी जी महाराज जैसे इंसान पैदा हुआ है? हैं? यहाँ कभी नहीं हो सके। न तो वो तोला जियन दे, न अपन जिए, न अपन खाए, न खावन दे, न अपन बढ़े, न बढ़न दे। और जहाँ ईर्षा है, एक तबला वाला दूसरा तबला वाला, ये तबला सुने ल थोरे आथे, गलत बजात भाई, हाँ, त ते आना, तिही बजाना। त हमला दांत देखाय बर बलाय हस। मजाक थोरे करत हों। ये क्या बोल रहा है यार साला युवराज? हतान ते गन गा, मैं बइठ के सुनहूँ। हे नहीं भाई? त अइसने ही हे ईर्षा द्वेष गा, त ईर्षा द्वेष से थोड़ा बच के रहा। मैं सनम्र निवेदन करत हों, मोर कोई प्रॉब्लम नहीं हे, महूँ तकलीफ होइस, मोरेच बेटी ओमन हे, मोरेच बेटी हे, मानस मंडली, बेहतरीन मानस मंडली, आप सब जानत होला, पर जाए के कोई ओला तमाशा करे के नहीं हे, हे ना? एको ठन मंच नहीं दे हे। एक तो लड़की जात हे, हे ना, घर भी जाना रथे, पढ़त भी हे, वो समस्या ल देखते हुए मैं 1 नहीं 2 घंटा दे देतेंव, मोर कोई तकलीफ नहीं रहिस। पर अउ मानस मंडली भैया, तुंहर से विनम्र है। ओकर बाद वहाँ फिर वो फलाना जगह जाने वाला है, है नी, पेंड्री भी जाना है। इसलिए आप सबके श्री चरण में प्रणाम करत, निवेदन करत, इही कर बानी विराम देवत। मोर बात से काकरो जातिगत, व्यक्तिगत, धर्मगत, संप्रदायगत, काकरो निजी अथवा सार्वजनिक, प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से काकरो भावना ठेस पहुंचिस होही, ओला अपन लइका समझ के जरूर क्षमा कर दूं। आप सबके श्री चरण में पौड़ी पखारत, विनम्र भाव के साथ निवेदन करत, बानी विराम देवत, ए भजन फिर मन से डायरेक्ट विदा। सियावर रामचंद्र की जय।